जी, बहुत अच्छा चैनल है। तो आप सभी दर्शक मन से यही निवेदन करना चाहता हूँ कि मोर मितान चैनल आप सबो झन मन यूट्यूब चैनल में देखता हो, तो येला सब्सक्राइब करो और शेयर करो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे पापई रे गिरा महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के साथ गोठ बात करत रहिथौं और अभिनेता, अभिनेत्री, चाहे लोक कलाकार हो, फिल्मी कलाकार हो, सब प्रकार के कलाकार मन ला हम मोर मितान चैनल के माध्यम से आप मन के बीच में लाए के प्रयास करत रहिथन। तो संगवारी हो, हमर बीच में आज ऐसे कलाकार मन हे, जोन छत्तीसगढ़ के हमर बोली, भाखा, संस्कृति ला बगराए काम करत हे अपन गायकी के माध्यम से। दो झन सगे बहिनी हे, आरती और अंजलि नाम हे बहिनी मन के, और बहुत सुघर सुघर गाना गाथे। आप मन ला अभी गा के भी सुनाही। अब ओकर संग हमन गोठ बात करबो। तो हमर बीच में हे आरती और अंजलि हे। तो आरती और अंजलि के हमर मोर मितान चैनल में स्वागत हे। जय जोहार संगवारी मन ला, मैं अंजलि महंत। और मैं आरती महंत। तो आरती और अंजलि जी, हमर दर्शक मन ला आप मन ह सबले पहली अपन एक ठो प्यारा सा गीत गा के सुना देते, ओकर बाद हमन गोठ बात के सिलसिला चालू करते हैं। जरूर। जरूर। मानो मानौती संगी चौका पुरावव जी, लीपव अंगना दुवारी दियना जलावव जी। मानो मानौती संगी चौका पुरावव जी, लीपव अंगना दुवारी दियना जलावव जी। लीपव अंगना दुवारी दियना जलावव जी। आए हे पहुना घर मा बन के भगवान जी, परघानी करो सुघर बने हे सांझ जी, परघानी करो सुघर बने हे सांझ जी, परघानी करो सुघर बने हे सांझ जी। घर के दुवारी म लोटा पानी मढ़ावव जी, लीपव अंगना दुवारी दियना जलावव जी, लीपव अंगना दुवारी दियना जलावव जी। क्या बात है, बहुत सुघर गाना गाए हो आप मन हा, और बहुत ही प्यारा स्वर है आप दोनों झन के। तो हमर दर्शक मन ला बताना चाहू आप आरती जी, कैसे ये जो गायकी के जो सफर है, एकर शुरुआत कैसे होइस हे, अउ काखर से आप मन ह सीखे हो, कौन ला मतलब देख के आप मन ह ये गायकी के शुरुआत करे हो? हमन गाए के शुरुआत हम बचपन से गाथन गाए बर तो, लेकिन बोलथे ना कि माँ बाप के बड़े बड़े हाथ होथे, सबले पहली गुरु माँ ही बाप होथे, वही हमन ला पहली शिक्षा दे हे संगीत के बारे म। तेकर बाद हमन स्कूल गेन, स्कूल हमर गुरु जी हावे, ओमन हमन ला शिक्षा दिस। ओकर बाद हमन फिर पढ़ाई खत्म करने के बाद हमन कॉलेज में पहुँचेन, कॉलेज में पहुँचेन, ओकर बाद हमन के कॉलेज में भी अच्छा गायकी रिहिस हमन के। अब थोड़ा आगे बढ़ेन, त ओकर बाद हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना के अध्यक्ष अतुल दास चाचा हे, ओकर भी बहुत हमन के सहयोग हे। और हमर डॉक्टर चाचा धनंजय साहू, हमर मम्मी पापा अउ हमर दादा दादी हे, और सब कोई हमन के साथ देथे संगीत बर। अच्छा, तो अंजलि, आप बताओ कि सबले पहली ऐसे कोई मंच में जब प्रस्तुति देहो तो कौन से जो गाना रहिस होही तेला सबले पहली शुरुआत करे हो गाए के, कोई भी सांस्कृतिक जैसे मंच में आप मन हा? सबसे पहली तो हमन वही माता रानी के जगराता म, मतलब, गे रेहेन। त वही सब, झुल-झुल के डारा मंदार फूले। अच्छा, अच्छा। ये गाना ला हमन पहली गाथन और आज हे जगराता माई का, मतलब, ये जो जगराता मंच है, मतलब, माता रानी के, ओला पहली अपन, मतलब, ओ मंच में हमन पहली गाए रेहेन। अच्छा, तो वो गाना ला हमर दर्शक मन ला सुनाना चाहू आप दोनों जन? आज है जगराता माई का, माँ को मना लेना। अरे भैया जी, जरा ताली बजा लेना। आज है जगराता माई का, माँ को मना लेना। आज है जगराता माई का, माँ को मना लेना। अरे जरा ताली बजा लेना। अरे भैया जी, जरा ताली बजा लेना। क्या बात है। तो ये जो प्रस्तुति आप मन ह सबले पहली कोई मंच में आप प्रस्तुति दे रहे हो, हाँ। तो आप बताए हो कि सबले पहली आप मन ह चाचा के मार्गदर्शन में आप मन लगातार आप मन ला मार्गदर्शन मिलत हे, घर परिवार के मार्गदर्शन मिलत हे आप मन ला। कैसे लगथे ये जो गायकी के जो आप मन ह जो गाना गाथो, लोगन मन के बीच में गाथो, कार्यक्रम देथो, कैसे लगथे? हमन ला बहुत अच्छा लगथे। हमर छत्तीसगढ़ी के संस्कृति, बोली भाखा के हमन सम्मान करथन, एला आगे बढ़ाना चाहत हन। और सबसे यही निवेदन है कि हमर छत्तीसगढ़िया के जितना भी लोक संस्कृति है, हमन के जो पहिनावा ओढ़ावा, सब ला मतलब कि ओकर सम्मान करे, ओला आगू बढ़ावे। और जो नंदावत जावत हे हमन के संस्कृति, ओला सामने लाके मतलब कि बगराना चाहिए। ओकर जितना भी हावे, आजकल के लइका मन सब ला भुलावत जावत हे। हमर जो माँ बाप हावे, वो हमन ला शिक्षा देथे कि हमर पुरखौती जो भी हावे, ओला संभाल के रखना चाहिए बोलथे, है ना। उसने हमू मन के भी ये सोच कि हमर जितना भी लोकगीत हावे, लोक संस्कृति, ओला हमन बगरावत हन, और यही हमन के काम हावे। बस यही कहना चाहत हूँ कि आप मन भी बहुत बहुत ध्यान देवा ये सब चीज बा। तो ये जो आप अपन हमर कला संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला अपन बगराए काम करत हो, लगातार अपन सांस्कृतिक कार्यक्रम में भी प्रस्तुति देत हो आप मन ह, जहाँ तक, तो ये सब प्रस्तुति दे बर जात हो, दर्शक मन के ताली मिलथे, कैसे लगथे आप मन ला? दर्शक मन के आशीर्वाद मिलथे ताली के रूप म, त हमन ला बहुत अच्छा लगथे। और हमन ला देखथे दोनों बहिनी ला स्टेज म, ओ मंच म, त मोर मम्मी पापा और मोर जितना भी पहचान के मोर अंकल, मोर मामा मामी, मोर नानी, और बहुत खुशी होथे सब झन ला कि हमन आज छोटे से बड़े हो गए हन और वो मंच में पहुंच गए हन। और सब जानत रहिस कि हमन गायकी के बहुत शौक रखथन। घर म कुछ भी काम करत रहथन त गातेच रहथन हमन कुछ भी काम। त ओ चीज ला जानत ही कि लइका मन बहुत ये चीज म मतलब आगे जाही करके सोचे भी रहिसे। और आज वो मंच म पहुँच भी गए हन। और अभी तो हर चीज में कुछ ना कुछ कमी पाए जाथे, त अभी वो चीज पूरा नहीं होए, ओला हमन पूरा करे के कोशिश करत हन। और मतलब भगवान से यही प्रार्थना करत हन कि जो हमन सोचे हन वो पूरा होही और होबे, मतलब और कोशिश करत हन मतलब पूरा करे के। बिल्कुल, अगर आप मन ह मेहनत करहू तो बिल्कुल भगवान के आशीर्वाद ही सफलता जरूर मिलही। तो ये सबसे पहली आप जब गाए के शुरुआत करो तो आप मन ह कितना, मतलब आप मन ला साल चलत रहिस होही ओ समय? करीबन वही 9 से 10 साल के रहेन तब, मतलब अच्छे से जान गेन कि हाँ हमन अब गाथन त आगे ले बढ़ाया जाए करके। तो वही 9 से 10 साल की उम्र रहिस हमन के, तब के थोड़ा सा गाना वाना स्टार्ट करे रहेन हमन गाए के। तो ये गाना के गाए के जब शुरुआत करे हो तो कोई आप मन ला सिखाए हे कि खुद से आप मन ह ये सब चीज ला करथो? हमन ये संगीत ला हमन खुद से सीखे हन, थोड़ा बहुत मदद हमन के गुरुजी से ले हवन। और मोर पापा के पहले हमन के रिकॉर्डिंग दुकान रहिसे, मतलब कि गाना के रिकॉर्डिंग करे त हमन ला अगल बगल बैठाए रहे, ओ गाना ला हमन सुन के गुनगुनावन, हमन ला याद हो जाए, फिर वो गात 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 हमन के आदत पड़ गे ना, त फिर वो सिंगिंग मतलब कि हमन के आगे बढ़ गे। अब आज भी वो चीज़ हावय कि हमन अपन माता पिता ला, अपन दादा दादी सबके मतलब कि बहुत बहुत धन्यवाद देना चाहथन, जो हमन ला ए मंच म लाइस, हमन ला आगे बढ़ाइस, अपन आशीर्वाद दिस। अच्छा, अच्छा। तो अभी आप दोनों झन के शिक्षा के बात करन तो अभी कौन कौन से क्लास में हो आप मन ह? हमन तो अभी कॉलेज में हवन, बीकॉम सेकेंड ईयर। हाँ, अभी तो यही करत हन। अच्छा, और ये पढ़ाई के अलावा आप मन ह सिंगिंग के क्षेत्र में लगातार अपन प्रस्तुति देथो और लगातार हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति ला बगराए के काम करथो, तो ये अपन प्रस्तुति अगर बात करन तो ये आप मन के निवास हे कोरबा शहर में रहथो आप मन ह, तो कोरबा के अलावा और भी कहाँ कहाँ प्रस्तुति दे हो आप मन ह? अभी तो रायपुर हो गए और जांजगीर चांपा हो गए। अभी तो यही जिला में अभी गए हन फिलहाल अभी तो। अभी काहे कि हमन जो संगीत के लाइन है, ओला जो स्टेज बोलथे ना, ओमा हमन करीबन अभी 1-1.5 साल होत होही, काहे कि पढ़ाई भी रहिसे साथे साथ। तो अभी जो गाना के जो क्षेत्र में बढ़े हन, ओला वो आगू करबो हमन। अभी यही रायपुर हो गए, जांजगीर चांपा, कोरबा के कोरबा के सब क्षेत्र में कर चुके हन कार्यक्रम अपन। हाँ। अभी आप मन बतात रहे हो कि कॉलेज भी पढ़ाई करत हो, सिंगिंग भी करत हो, तो ये सब ला जो है करथो, तो सब चीज ला कैसे मैनेज करथो? परिवार वाला मन के कैसे टाइप के आप मन ला सपोर्ट मिलथे? अब जैसे कि प्रोग्राम है, त प्रोग्राम कति ध्यान देथन, जैसे कि परीक्षा उरीक्षा आथे, त थोड़ा सा 1 महीना तक ओला गैप कर देथन और पढ़ाई में ध्यान देथन। जैसे भी एग्जाम मतलब परीक्षा आथे, नज़दीक आथे डेट वगैरह, त ओला मेंटेन कर लेथन, सिंगिंग ला अलग, पढ़ाई ला अलग, ओ हिसाब से कर लेथन तैयारी, हमन मैनेज कर लेथन। जी। अभी तो आप मन के देखा जाए तो काफ़ी आप मन के उम्र कम है और ये उम्र में भी आप मन हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति के प्रति काफ़ी आप मन ला लगन नज़र आथे। तो ये सब ला जो आप मन करथो तो हमर ये जो आज के जो युवा पीढ़ी है, आप मन का संदेश देना चाहो हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति के लिए? आजकल के युवा पीढ़ी मन ना छत्तीसगढ़ी भाषा बोले म शर्माथे। एला बिल्कुल नहीं शर्माना चाहिए भाई। जे राज्य म रथा, ओ राज्य के बोली भाखा ला बोले म का शर्माना भाई? जब इंग्लिश झाड़ाथे भाई, तो छत्तीसगढ़ी तो बोलना चाहिए ना भाई, वो राज्य म रथा ता। तो मैं युवा मन से यही निवेदन करत हूँ, जे हमार राज्य छत्तीसगढ़ राज्य, ओला जो बोली है, ओला बोलना चाहिए, बोली भाखा ला संजो के रखना चाहिए, शर्माना नहीं चाहिए भाई। हमन छत्तीसगढ़ में रथन, उर्दू बोलबो का, मराठी बोलबो का, पंजाबी बोलबो का? भाई, हमन छत्तीसगढ़ में रथन, गर्व से छत्तीसगढ़ी भाषा बोलना चाहिए। मैं यही बोलना चाहती हूँ कि हमन के बोली भाखा के सम्मान करो। ये जो नंदा गे हमन के भाषा, जो सब झन हिंदी जब झाड़थे ना अपन, बोला जाए तो छत्तीसगढ़ी हमला अच्छा नहीं लगे, हमको ये अच्छा नहीं लगता, हम लोग हिंदी बोलते हैं, तो ऐसा बिल्कुल नहीं करना चाहिए। मोर कहे के मतलब, छत्तीसगढ़ी भाषा बोला ना भाई, जब छत्तीसगढ़ राज्य में रथा, तो छत्तीसगढ़ी ही बोली बोलना चाहिए, ना कि शर्माना नहीं चाहिए। मोर ये कहना है युवा मन से। आप दोनों झन मन छत्तीसगढ़ी फिल्म वगैरह देखथो कि नहीं देखो? हाँ, हमन तो एकदम फेवरेट है, हमन गाना हमन ना सुनथन। जितना हो सके हमन छत्तीसगढ़ी फिल्म, छत्तीसगढ़ी गाना हमन दिन रात सुनथन, हमन ला बहुत अच्छा लगथे। हमर मतलब छत्तीसगढ़ी असन गाना कोई देश में नहीं होही, कोई जगह नहीं होही, हमर छत्तीसगढ़ी असन गाना फिल्म में कोई जगह नहीं होही, हमन ला बहुत अच्छा लगथे। हमन दिन रात सुनथन, गाना के सम्मान करथन और कलाकार भी बहुत अच्छा अच्छा रहिथे हमर छत्तीसगढ़ में, बहुत अच्छा लगथे हमन ला फिल्म गाना सब अच्छा लगथे। कौन से हीरो और कौन से हीरोइन आप मन ला एकदम पसंदीदा है हमर छालीवुड के? अभी तो हमर छत्तीसगढ़ ले जोहार छत्तीसगढ़ पिक्चर निकले, जी, जी। तो ओमा के मोर फेवरेट हीरो बन गए हमर राज भैया। हाँ, तो मैं ओकर बहुत बड़े फैन हूँ हमर राज भैया के। और बस यही बोलना चाहती हूँ, बोलना चाहिए। हमर छत्तीसगढ़ में जो पिक्चर निकलने रहिसे ना, जोहार छत्तीसगढ़, ये सबसे बेस्ट मूवी हावे, जी, जी। जो सब झन ला देखना चाहिए। एकर से हमला शिक्षा मिलथे बहुत सारा कि हमर छत्तीसगढ़ में का का होवत हे, का का नहीं होवत हे। जितना भी फिल्म निकले ना छत्तीसगढ़ी में, सबसे बेस्ट, सबसे बेहतरीन हावे जोहार छत्तीसगढ़। एला आप मन जरूर देखू। एमा हमन के फेवरेट, बोलना चाहिए, हमन के भैया है राज साहू भैया, बहुत अच्छा एमा कलाकार है ओमा। और 20 तारीख जनवरी के, जनवरी महीना में ये रिलीज होही ये मूवी हा, तो सब कोई एला देखी तो कुछ सीखी कि हाँ, छत्तीसगढ़ का है हमर, ये पिक्चर में दर्शाए गए हे। तो सब्बो झन संगवारी मन ले बोलना चाहत हो कि बाकी पिक्चर ला छोड़ के जोहार छत्तीसगढ़ पिक्चर जरूर देखे ला जाए। हाँ। जी, तो हमारे छत्तीसगढ़ी में घलो जो है अभी अभी नवा नवा गाना आथे, आप मन सुनत हो, और पुराना भी गाना मन भी अच्छा अच्छा हमारे छत्तीसगढ़ के कला संस्कृति लेके गए हैं। तो एक आध ठन पुराना गाना हमारे दर्शक मन के बीच में पेश करना चाहूँ आप? जरूर, जरूर। मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा। फंदा रे फंदा मया के, मया के फंदा, मया के फंदा, देखे मा लोभियाए पाए मा चंदा रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नहीं मिले रे मंगनी मा। बहुत सुघर, क्या बात है। आप मन के वाकई में आवाज़ कहे जाए तो कोयल की तरह आप दोनों जन के आवाज़ जो है काफ़ी मीठा है। और लगातार जो है आप मन अच्छा अच्छा गाना गात हो और बहुत बढ़िया आप मन काम करत हो हमारे छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति के लिए। तो अभी आप मन ये जो गायकी के जो गाना गात हो, कैसे एकदम आप मन ला जो है ये जुनून एकदम पैदा होइस आप मन के बीच में कि हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति हमला गाना है, हमला आगे बढ़ाना है, एकदम कैसे ये अभी आप मन के बीच में एकदम जुनून पैदा होइस ये चीज़ है? क्या है कि ना, हमन अभी छत्तीसगढ़ क्रांति सेना है मोर अतुल चाचा, वो हमन ला ना अपन प्रमोट करके हमन ला कोरबा जिला से आगे रायपुर लेके गे रिहिस हे। त उहाँ के, बोला चाहिए तो लोक नृत्य और वहाँ के मनखे मन ला देख के हमन ला एक जुनून पैदा होइस कि हाँ, कि हमर छत्तीसगढ़ में वाकई में हावे छत्तीसगढ़िया। त भाई हमू मन तो हवन ना छत्तीसगढ़िया। त जब हमन गाना गायन, वो स्टेज में गाना गायन, त जब हमन गाना गायन, त जो छत्तीसगढ़ क्रांति सेना के जो भैया मन हे, हमन गायकी में इतना खुश हे, हमन के डांस वांस करिस ना, त जोश आगे कि हाँ, वाकई में हमन छत्तीसगढ़िन हन। लगिस हमन ला। लगिस, हमन के गायकी ला सुन के भैया मन खुश होते गिस, हमन ला बुलाते गिस, अपन लगातार प्रोग्राम वाला बोलते गिस कि गुड़िया, यहाँ प्रोग्राम करना है, आप मन की उपस्थिति हमन ला चाहिए। त ये सब ला देख के हमन ला जुनून पैदा होइस कि हाँ, हमन ला गाना हे अउ आगे बढ़ना हे छत्तीसगढ़ राज में। वाकई में अगर कुछ भी आप मन जैसा मेहनत करो, ओकर फल मिलथे, दर्शक मन के ताली मिलथे, आशीर्वाद मिलथे, तो एक और जुनून पैदा होथे, जो आप मन में बिल्कुल ये देखे ला मिलथे। गाना गाथो आप मन हा, लगातार प्रस्तुति देथो जगह जगह, सुघर सुघर गाना गाथो। कॉलेज में भी आप मन बतात हो, पढ़ाई करथो। कॉलेज में जाथो तो आप मन ला, जो आप मन के सखी सहेली मन हा, जब आप मन ला देखत होही गाना गावत सुनत, तो कॉलेज में का रिएक्शन रहिथे? कॉलेज में तो मोर सहेली हे, मन बोलते हैं कि मैं सोची नहीं थी कि तू इतना स्टेज में गाएगी, मुझे नहीं लगता था तू गाएगी, ऐसा वैसा। तो बस, और हमन के मैडम मन भी बहुत सपोर्ट करे चीज मा। कॉलेज में कुछ भी फंक्शन होए, त हमन ला जरूर याद करे। हमन के मैडम वो मन बोलथे कि हमन ला, मतलब कि गर्व होथे कि तुमन हमन के सहेली हा। हमन, मतलब कि तुमन स्कूल में रहन त हमन तुमन क्लास में गाना सुनन तुमन के, आज इतना बड़े मंच में पहुँच गए, हमन ला बहुत गर्व होथे कि तुमन हमन के सहेली हे करके। हाँ, हमन ला अच्छा लगथे कि हमन ला इसने बोलथे ओमन। जी, जी। जैसे कि हमर छत्तीसगढ़ में हमन तो गाना वगैरह हे, यूट्यूब वगैरह के माध्यम से आज के युवा पीढ़ी मन हा छत्तीसगढ़ के गाना, फिल्म, नाटक वगैरह सब देख लेथन, लेकिन जो पुराना जो जमाना के हमर, जैसे कि कहे जाए तो हमर बबा मन हे, दाई मन हे, वो मतलब मोबाइल चलाए ला उतना नहीं आए। कहीं ना कहीं देखा जाए तो हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति ला ओमन ह देख नहीं पाए, मोबाइल चलाए नहीं आए तो ज़्यादा ओमन नहीं देख पाए। हाँ। और टीवी के जो एक कमी है, जो है टीवी की कमी नजर आथे छत्तीसगढ़ी टीवी के, जेमे हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा पूरा संस्कृति गाना वगैरह ओमन पूरा देख सके, बिल्कुल कमी नजर आथे। तो आप मन एला कैसे देखथो? हमर छत्तीसगढ़ राज्य में तो पहली बात, जो आप मन बोला था छत्तीसगढ़ी टीवी, वो होना चाहिए, ताकि जो हमन बुजुर्ग हे, जो भी मोबाइल वोबाइल चलाए नहीं आए, ओमन टीवी के माध्यम से जो भी कलाकार हे, ओला देख सके। और जो छत्तीसगढ़ी जो टीवी हे, वो आने वाला है आगामी दिन में, त वो ओकर माध्यम से कलाकार मन के कला दिखतिस, अगर वो टीवी आतिस त। और जो भी छत्तीसगढ़ में जो प्रतिभावान जो भी है कलाकार, ओमन के सब कला ओकर माध्यम से दिखी। त हम यही चाहतन कि जल्द से जल्द जो छत्तीसगढ़ी टीवी आप मन जो बोला था, वो जल्दी चालू हो। जी। तो हमर मोर मितान चैनल के देखइया हमर संगवारी मन ला आप मन ह का संदेश देना चाहू? मोर मितान संग के संगवारी मन ला मैं यही बस बोलना चाहत हूँ कि ये जो चैनल है आप मन के मोर मितान चैनल, ओला बस आगे बढ़ा और वो चैनल के माध्यम से मैं सब झन ला धन्यवाद बोलना चाहत हूँ। अउ आप मन ये जो मोर मितान चैनल है ना, ओकर माध्यम से नवा नवा कलाकार मन के पहचान होथे, अउ जो छुपे छुपे जो भी कलाकार है ना, ओमन जमीनी कलाकार ला आप मन उठाए के कोशिश करथा, अउ बहुत अच्छा आप मन के कोशिश, बहुत अच्छा लगिस हमन ला कि आप मन हमन के पास आया, अउ हमन ला जान पहचान हमन के ले आ, अउ हमर संगवारी मन ला हमन से पहचान कराया। आप मन के बहुत बहुत धन्यवाद, आप मन के मोर मितान चैनल ला। और ये जो चैनल है मोर मितान चैनल, ओला लाइक करा, सब्सक्राइब करा और शेयर करा। बड़ अकन मया दुलार देवा। जय जोहार संगवारी मन ला। जय जोहार। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में जो है आरती और अंजलि, जिन हा अपन गायकी के जो है बहुत जबरदस्त गाना गाथे, अच्छा सुघर सुघर गाना गाथे, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बगराए के काम करत हे, ओखर संग हमन गोठ बात करे हन। तो संगवारी, मैं आशा करत हूँ आप मन ला जो है ये गोठ बात अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही तो हमर ये वीडियो ला आप मन जरूर लाइक करो, शेयर करो, और यूट्यूब में अगर देखत हो तो यूट्यूब मोर मितान चैनल ला आप मन ला सब्सक्राइब करना है, और फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक करना है। तो संगवारी हो, अभी के लिए मोला दव विदा। आगे भी इसने हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला मैं बीच बीच में आप मन के बीच में लात रहूँ। मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।